राम राम जी सभी दर्शकां ने, छोटे बच्चां ने प्यार व आशीर्वाद। पीछे मैंने शादी के जब गीत गाए, ब्याह के छोरे के, तो उसमें जब वो करया, सॉरी, दई देवता के जब गीत गाए तो गर्भवत माता रह गई थी। मैंने कुछ देख लिया, वे पीछे गा रखी है, लेकिन वो अच्छी तरह मेरे याद नहीं थी। आज मैंने लिखी हुई पागी, तो आज आपने गर्भवत माता सुना दूँ। सबसे पहले पाँच पतासे, फिर गर्भवत माता गाया करें। सबसे पहले जब शादी वाले दिन सुबह उठ के अंधेरे में गाया करें जो गीत देवतां के, उसमें सबसे पहले गर्भवत माता गाई जाया कर, पाँच पतासे गा के। इसने लिख लियो, सेव कर लियो वीडियो ने, या बिल्कुल अलग से किसे ने मेरे तो बताई थी किस तरह वो है, किसे ने भी नहीं आवे थी, मन्ने भी नहीं आवे थी। हम भी न्यू ये नाम ले दिया थे, एर बुला दो ना फलाने के फलाने ना गर्भवत माता सोध धरो जी, लेकिन इसकी तो शुरुआत कुछ अलग से ही कर रखी है, बिल्कुल अलग से है, फिर नाम लिए जा। ये आप ज़रूर याद करियो और ज़रूर गाइयो, लिखियो या सेव करियो, डाउनलोड करियो। हे भर भर कन मोतियां के थाल न, गर्भवत माता सोध धरी जी। हे भर भर कन मोतियां के थाल न, गर्भवत माता सोच धरी जी। शोध भी, शुद्ध धरी भी कह दे हैं, सोच भी कह, सोच धरी जी या शोध धरी जी। पंडित धोरै सोधवा करें, मेरे समझ में नहीं आ रहा। लुगाई शोध धरे कहा करे, सोच धरे कहा करे, सोच धरी कह दो भाई, कुछ भी कह उसको, शोध धरी जी, शुभ धरी जी, शुभ भी सही है। शोध मतलब बूझा करवा के, बामण तो बूझ के, और सोच के, के भाई सोच समझ के धरी। तो हे भर भर कन मोतियां के थाल न, गर्भवत माता सोच धरी जी। ओ भर घर के पंडित गर्भवत माता सोच धरो जी। हे भर घर के पंडित गर्भवत माता सोच धरो जी। हे भर सातम आठम बार कुबार सैं जी। हे भर सातम आठम बार कुबार सैं जी। चौदस पूरणमासी निर्मली जी। हे भर सातम आठम बार कुबार सैं जी। हे भर चौदस पूर्णमासी निर्मली जी। भाई सही लय नहीं आई, थोड़ी ही सुधार लियो। हेर बुलाओ न कुम्हरे के लड़के ने, पीली माटी ल्याइयां जी। हेर बुलाओ न कुम्हरे के लड़के ने, पीली माटी ल्याइयां जी। हेर बुलाओ न गबरू गबरू छोर्यां ने, गारा घमंड मचाइयां जी। हे भर ल्याओ न गबरू गबरू छोर्यां ने, गारा घमंड मचाइयां जी। हेर बुलाओ न खाती के लड़के न, गर्भवत माता सोच धर जी। हेर बुलाओ न खाती के लड़के न, गर्भवत माता सोच धर जी। ए रे बुलाओ न खाती के लड़के न, लाम्बी ईंट पथाइयां जी। ए रे बुलाओ न खाती के लड़के न, लाम्बी ईंट पथाइयां जी। ए रे बुलाओ न खाती की लड़की न, बाहर पुलंदे पकड़ाइयां जी। ए रे बुलाओ न खाती की लड़की न, बाहर पुलंदे पकड़ाइयां जी। खाती का बेटा, खाती बेटा नीम धर जी, खातण मांग बधाइयां जी। हे बर खाती बेटा नीम धराइयां जी, खातण मांग बधाइयां जी। ए रे बुला द्यो न बलदे के दर्शन न, गर्भवत माता सोच धरो जी। ए रे बुला दे न बाबू के बेटे न, गर्भवत माता सोच धरो जी। बाबू बेटे के नाम लिए जाकर, फलाने का फलाना, फिर उसका वो और उसका वो, पूरे परिवार के नाम लिए जाकर। गर्भवत माता है, नीम धरी जा, यानी कि घर की पीढ़ी की, तो इसमें नाम सबके लेने चाहिए, किसी का नाम नहीं छोड़ना चाहिए। थोड़ा सा उसने जो लिखवाई थी ना, अजीब सी लय है, कम जुड़्या है, थोड़ा सा कर लियो ना तो गाई तो जाएगी, कोई बात कोना लय पतंगे की तो। पर गर्भवत माता या मन्नै म्हारी एक गाम की है दुरानी, उसने बताई थी, उससे दौर सुनी थी। नाम तो सबके नाम ले दिया करते, खाड़ बाड़ सारी न्यूए ले थी, हमने नहीं पता था भाई। इन्हें जोड़ जाड़ लियो थोड़े से, सॉरी। थोड़ा सा एक जगह ना जुड़्या सै, बाकी सारा ठीक हो रहा है, कर लियो। ये भजन वजन का, दई देवता का वो चल रहा था, कृष्ण जी का, हरनंदी के भात का गा दूँ। तो छोटा ये है, कोई बात ना, दो इकट्ठे हो जाएंगे। हम यो भी गा सकां, दई देवता मान लो कोई ना आता तो कृष्ण जी का गा दो, हरनंदी का भात गा दो, ब्याह का मौका है, यो भी गा सकां हैं। या गुड़गामी वाली माता का हो, बेरी वाली माता का हो, किसी का भी गा सकें हैं, कोई ऐसी बात नहीं होती। हे हरनंदी बोलिए बेबे, एक बै सांकल खोलिए, तेरा बीर भात में आ लिया। हे हरनंदी बोलिए बेबे, एक बै सांकल खोलिए, तेरा बीर भात में आ लिया। ना मेरे माई अर बाप रे, मेरे ना माँ जाया बीर रे, तू कौण कड़े तै आ लिया। ना मेरे माई अर बाप रे, बीरा ना माँ जाया बीर रे, तू कौण कड़े तै आ गया। के सै तेरा नाम रे बीरा, के सै तेरा गाम रे, तू कौण कड़े तै आ गया। के सै तेरा नाम रे बीरा, के सै तेरा गाम रे। गाम रे, तू कौण कड़े तै आ गया। नंद बाबा का लाल सूं ए बेबे कृष्ण सै मेरा नाम ए, मैं गोकल गढ़ तै आ गया। नंद बाबा का लाडला ए बेबे कृष्ण सै मेरा नाम ए, मैं गोकल गढ़ तै आ गया। दे दे बुलावा शहर में ए बेबे, आरती का थाल सजाए, तेरा बीरा भाती आ लिया। दे दे बुलावा शहर में, आरती का सजा ले थाल ए, तेरा बीरा भाती आ लिया। जूनागढ़ में आण कै रे मनसा का मार दिया मान ए, यो कृष्ण भाती आ लिया। जूनागढ़ में आण कै मनसा का मार दिया मान ए, यो कृष्ण भाती आ लिया। हे हरनंदी बोलिए बेबे, एक बै सांकल खोलिए, तेरा बीर भात में आ लिया। इसे होया करै भाई भात ही, जब बता भात भरना बहुत शुभ मान्या जाया करै। कई जो सामाजिक आदमी हैं, भक्ति भाव के हैं, वे न्यू सोच्या करें, भाई किसे भाण के भाई ना हो ना, उनका भात भरै तो अपनी भाणां तै ज्यादा धर्म होया करै और एक फर्ज होया करै, बहुत अच्छा काम होया करै। लेकिन कुछ इसे हो हैं, अपनियां के ना भरै, उन्नै धर्म कर्म फर्ज का क्यां का बेरा ही कोनी। तो भाई भात अपनी भाण का तो भरना ही पड़ै है, एक फर्ज है, जरूर भरना चाहिए, खुश होकर भरना चाहिए। चाहे दिया उड़ै 1 रुपया मुट्ठी भींच के, लेकिन खुशी खुशी जाना चाहिए, अपनी भाण का आदर मान करना चाहिए। और जिस किसे भाण का भाई नहीं हो और आपके आसपास है, या भाई काका ताऊआं में है, या आपकी जानकारी में है, तो आप उसने कह सको हो कि भाई भाण भात न्योजी, मैं आऊँगा भात। अगर उनका कोई नहीं है तो ऐतराज कोई नहीं करै। अगर हो भाई वे जाते कोन्या तो ऐतराज हो जाए, अगर उन तो पूछताछ करनी पड़े। लेकिन जिसका भाई नहीं है, वो आणा चाहवै, तो वो धर्म का भाई जो भात भर देगा ना, उसतै बड़ा कोई धर्म नहीं है। इसे लोग आजकल कम रह रहे हैं, लेकिन पावैं, इसी बात नहीं है, नपेद ना हो रहे। भतेरे भाई हैं, काका ताऊ के या गाम में कोई हो भाई, किसी भी जाति में, किसी भी धर्म में इसी भाण है जिसका भाई ना हो, न्यू कह दे, "भाई, मैं तो भात न्यूतण आऊँगी," तो बड़े खुश होकर भात भरेंगे। भरना चाहिए, अगर ना हो तो बिल्कुल भरना चाहिए, इससे बड़ा कोई धर्म नहीं है। और बहुत ही अच्छा लगेगा, मन को शांति मिलेगी, आत्मा ने शांति मिलेगी। करके देखो। राम राम जी।